ભોળાનાથ વાછરા દાદા દૂર કરે તેવો ભાવ કરો। ओम रक्षोहा विश्वचरे खणिरभियो निमयो हते द्रोणे सदस्थमा सद चतुर्दिक्षु विकिर्येत। डाबा पगनी पेनी 3 वखत खखेरो। बेन तमे ताड़ी पाड़ी जाओ। रोग दोष भय पराजय सिद्धि रस्तु। आंखे पानी लगावी लियो। नेत्रो दगस्पर्श। हाथ में पुष्पनी पाखड़ियो चोखाना दाणा राखो। भगवान सूर्य नारायण नो भर्गो स्वः तेना अंदर आंगड़ा बोड़ी चारे दिशा में पानी छाटी दियो। ओम पवित्र पवित्रो वा सर्वावस्थान गतो पीवा। भगवान गणपति दादा नु स्मरण करिए। गणपति पासे प्रार्थना भगवान आवा नवा तमे मारा काम करावी राखजो। कोई पण जातनी कई विघ्न बाधा होय तो भगवान दूर करिए अने अमारा बधाना मन आवा उदार रहे एवा अमने आशीर्वाद दीजो। आ यज्ञ छे ने भरतभाई आ हवन एक एवी वस्तु छे के आनाथी तमारुं मन उदार रहे। तमारुं मन छे ने लालचू न थाय। तमारुं मन लोभी ना थाय। भर्गो स्वः श्रीम सरस्वती तु पंचधासो देशे भवत्सरितः। बे पाणीनी चमची पधरावी दियो भरतभाई। पंचामृत स्नानांते शुद्धोदक स्नानम आचमन्यम। भर्गो स्वः काल्य विसूर्ज्य। चालो भूदेव तमे पाणीनी चमची भरी बटे नमानो स्मरण करजो। ओम हरिः ओम ओम गणानंद्वा गणपतिं हवामहे प्रियानंद्वा प्रियपतिं हवामहे। ओम गायत्री दृष्टुब्जगत्यनुष्टु पंक्त्या सह बृहति स्नेह ककुक्षुचिभिः संयन्दत्वा सह स्तोमाः सह छन्दस्य आवृतः सह प्रमाः रेखयः सप्तदेव्याः। पूर्वे खं बन्धामनुदर्शधीरा अन्वाले भीरेरथ्यो नरस्मिन् जजाग्रतो दूरमुदैति दैवं तदुसुप्तस्य तथैवैति दूरङ्गमन् ज्योतिहान् ज्योतिरेक सर्वसिद्धबालो मणिबालस्ता। आश्विनाः श्वेतः श्वेताक्षु ऋणस्ते रुद्राय पशुपतये कारणाजामा अवलिप्ता रुद्राणभूरूपाः। पारजन्याः फूल बड़े लुछलियो भगवान ने। बेन तमे थाળી साइड में राखी दियो। नवु पात्र भूदेव आपे ते तमारा वच्चे लई लियो। भर्गो स्वः भरतभाई वच्चेना स्थापन में भगवान ने फरीवार बेसाड़ी दियो। चालो भगवान ने डोक में बने जना वस्त्र पहेरावो। सर्वाभूषाधिके सौम्ये लोकलज्जा निवारणे मयोपपाति भेदुभ्याम वांशसे प्रतिगृह्यतां। चोखाना दाणा लई लियो। यज्ञोपवीतान्त्यक्षतानिं समर्पयामि पधरावी दियो। चालो बन्ने जना भगवान ने कंकुनो चांदा करो चोखा लगावो। हरिः ओम त्वां गन्धर्वाय खनौस्त्वामिन्द्रस्त्वां बृहस्पतिः त्वामोखधे सोमो राजा विद्वान् यस्मादमुच्यत अक्षन्नमी मदन्त तस्य वप्रियाय धोखत यस्तोखत स्वभानवो। वित्रानविष्ठयाम तेजो जान्वेन्द्रते हरे पुष्पनि पाखड़ियो लई लियो। ओम ओखधेः प्रतिमोदध्वं मुक्पवतेः प्रसूवरे यस्माइव सदित्वरे विरुद्धः। आरैष्णवः पुष्पाणिं समर्पयामि। अबिल गलाल कंकु पधरावो। ओम माहिरेव भोगैः प्रजेतिं बाहुन्यायां हेति परिबाधमानः। अस्तग्नो विश्वावयुनानि विद्वान् पुमाघ्नो संपरिपातु विश्वातः। पाणीनी चमची भरो भरतभाई। दीपकम् अच्छादेत नैवेद्योः। नैवेद्यांते आचमन्यं समर्पयामि। चमची नीचे राखी गणपति सहित आवाहित बधा देवताओं ने स्थापना में धरावेला नैवेद्य फળ जमाड़वाना भावेथी बंने जना डाबो हाथ आगळ राखो। जमणा हाथेथी गणपति सहित अपना इष्टदेव कुलदेव वाछरा दादा सहित माताजी ने हृदय थी जमाड़ता एवो भाव करजो। ओम प्राणाय अपानाय यानाय उदानाय समानाय
પાણીની ચમચી ભરજો. ભૂર્ભુવઃ સ્વઃ. ગણપતિ દાદાના સહિત આપણે ઈષ્ટદેવ કુલદેવ સ્થાપનના જેટલા દેવતો છે તેને પાણી પીવડાવવાનો પણ ભાવ કરીએ. 4 પાણીની ચમચી પધરાવો. પૂર્વાપોષાલનમ, ઉત્તરાપોષાલનમ, મુખ પ્રક્ષાલનમ, આચમનિયમ. 2 હાથ જોડી ભગવાનને વંદન કરો. હિરણ્ય દક્ષિણા ભાવયામી, પરિકલ્પયામી, સમર્પયામી પ્રદક્ષિણામ. કોઈ પણ વસ્તુ હોય ભરતભાઈ, ચાલો નૈતિક ભાઈ સ્થાપનમાં બિરાજમાન કરી દો. પેલા સ્થાપનમાં પણ કાળી ગાયના કમળ તુજે, એ જેના હાડ તુજે દૂધ થા, પણ જેના દૂધણીએ, એ દૂધણીએ દીવડા પડે. અરે ને મારી વેગાણ નામી વીર વાછના, હો એવા દેવડે ને દેવડે નાના તારા બેહાણા. હો એવા દેવડે ને દેવડે નાના તારા બેહાણા.
આશરો મૂંઝો માડી જાયો વીર. એવી બેનાળિયું બોલાવે વીરાવે નો આવજે સોલંકી. અને ખાસ અમારા ભાઈને ફરમાઈશ છે અને વાછરા દાદાએ એમને ઘણું આપ્યું છે અને આમને આમ દાડો આપતો રહે અને ત્યારે ગાવો છે ત્યારે હે ગુજરાત તારું સપનું પૂરું કરશે કરશે વચરાજ તારું સપનું પૂરું કરશે તારું જગમાં અમર